सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल हनुमान मंदिर में उमड़ल भारी भीड़, सब लोग ध्वजा गाड़ेला जुटलन। संजय झा नीतीश कुमार के सौंपलन राष्ट्रीय अध्यक्ष के प्रमाण पत्र। कनाडा के विदेश मंत्री अनीता आनंद से मिलन भारत के विदेश मंत्री एस जयशंकर। ईरान संकट पर कैलन चर्चा। आज निकल सका है बिहार बोर्ड के 10वां के रिजल्ट। भारत 2.38 लाख करोड़ से S-400 missile और ड्रोन खरीदत। बिहार के मंत्री और जज अब 37 लाख के गाड़ी पर चलतन। बिहार के सरकारी स्कूल में वंदे मातरम अनिवार्य कर देवल गेल। 100 किलो से बेसी कचरा निकाले वाला संस्थान के अब अपने करे पड़त कचरा के प्रोसेसिंग। सेंसेक्स 1690 अंक नीचे लुढ़क गेलक त ओने चांदी 11,250 रुपया फिसुल गेल। औरंगाबाद के खुटहन गांव में एगो चचा दबिया से अपन 3 गो भतीजा के गला रेत के कर देलक हत्या, बाद में अपने भी गला रेत लेलक। बलेंद्र शाह नेपाल के 47वां प्रधानमंत्री के रूप में लेलन शपथ। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनका दिलन बधाई। प्रधानमंत्री बनते उ कैलन कार्रवाई, नेपाल के पूर्व प्रधानमंत्री केसी ओली गिरफ्तार। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ईरान के दिलन 10 दिन के मोहलत। उन्हें ईरान लगतरिये इजराइल पर दाग रहा है मिसाइल। अब अमेरिका के डॉलर पर रहत ट्रंप के हस्ताक्षर। इंस्टाग्राम पर अब बिना इंटरनेट के भी चलता रील। गया जी एयरपोर्ट से 5 करोड़ के विदेशी गांजा धराए। गया के तालाब में लगावल गेल हल सौर ऊर्जा, बाकी उ सौर ऊर्जा प्रोजेक्ट फेल हो गेल। PHED और नगर निगम के बीच चल रहा है खींचतान। कल गुरुआ में निकालल गेल रामनवमी के भव्य शोभा यात्रा। कला ज्योति संस्कार शाला मगही नाटक के माध्यम से मोबाइल के लत पर कैलक प्रहार। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल आज से पहल का मैच रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु और सनराइजर हैदराबाद के बीच खेलल जाए। खेलो इंडिया ट्राइबल गेम्स में कर्नाटक के दबदबा है बरकरार। 15 बच्छर के अब हो गलन वैभव सूर्यवंशी, वो सीनियर टीम में खेले के अधिकारी पालेलन। नवनीत और हार्दिक के ई बच्छर के हॉकी के श्रेष्ठ खिलाड़ी घोषित कैल गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि प्री मानसून के बारिश अभी 2-3 दिन आओ बरस सका है। ठनका भी ठनकत, आंधी भी चलत। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।